तो अब बसावन भाई कहीं समाचार बड़ा ढेर दिन के बाद भेटनी है। कहाँ रहतनी? अरे का कहीं भाई राजस्थान बानी। राजस्थान बनी? हाँ छुट्टी मिलत कहाँ बा। अरे महाराज ओ जी एगो बवाल भइल बा बड़ा। कौन बवाल? अरे पेपर में रेडियो में। अरे मत कहीं वो झूठ मूठ के बवाल बा, फालतू बवाल, खाली राजनीतिकरण। अच्छा राजनीति के करण कहती सब करत रहा ना। हाँ अतने समझी। ओ समझ गई हम। सौ रुपया भइल भाई। खाली चाय रहे नु, सिंघड़ा निमकी ना नु रहे? ना ना खाली दूगो चाय रहे। तो 10 गो रुपया भइल हमारे। अच्छा आहा रहे दी रहे दी रहे दी। हम देतनी। अरे हमरो के एक दिन सेवा करे के मौका दी। कितना दिन के बाद भेटाइल बनी। अच्छा ठीक बा। हाँ पकड़ी 2 4 5 हई का देले बने? हई छोटका सिक्का हई केहू लेता भैया? हई अपन पैसा ली। ई भैया छोटका हमार- सिक्का? हाँ अरे मर्दी छोटका सिक्का बड़का सिक्का का कइले बड़ो? भैया वो छोटका सिक्का केहू नहीं खेलते, गांव में पूरा ढूंढ ली रउरा। अरे तो हमहू तो ले ही बानी कहीं से छोटका सिक्का। भैया ले ले बनी वो अलग बात बा। अरे भैया रख मर्दवा। भैया केहू हम अपना भी काहे खातिर ले हब? रखे खातिर। तो हम रखे खातिर ले ले बानी। भैया रउआ जेकरे के ले देले बनी और ले ले बनी ओकरा से समझी। अरे रख मर्दे। अरे भैया हम काहे खातिर हम बोझा बा रखब बनाईबे। छोटका सिक्का बड़का सिक्का में कोनो अंतर नहीं है। अच्छा एक बात बताई, हम सिक्का ही हम दुकान काहे खातिर खोल ले बनी? हमहू केहू भी से सामान लावत तनी नु आ उहे जब ई छोटका सिक्का नहीं खोल ले। अजीब हाल बा। हमार हलवा किराउर हलवा मारे जगह छोड़ के कोनो दूसर नोट दी हमरा के, हजरिया दी, 500 दी। हम काहे ना लेहब? हम खुद कहीं खुद करा के दे देते नहीं। महाराज बात के लिए हमरा के दी बड़का अरे सिक्का तो दी। सुनी सुनी का? छोटका सिक्के में का भइल बा? इहो रिजर्व बैंक बनैले बा। आई बड़को सिक्का बा रिजर्व बैंक। कहीं सरकार के तरफ से कुछ आइल बा कि छोटका सिक्का नहीं खेलेबे के बड़का सिक्का लेबे के बा? ए भैया बात ऐसन बा, रउआ समझदार लगत नहीं वहां से। अब रउरा बताई ई सिक्का अगर चलबे मत करे, केहू लेबे मत करे, तो हम ई काहे खातिर लेहब? अच्छा तो पैसा ना लेम। भैया एक काम करी, रउआ एक बार बोल दी कि हम छोटका सिक्का ना लेम नहीं चलो। पहिले रउआ करत का बनी पहिले बताई हमरा के। अरे चलो एगो फोटो खींचता नहीं। काहे खातिर फोटो लेता नहीं? उहे थोड़ा थाना में दे देब के रउआ। ए भैया ए भैया ए भैया ए भैया थाना में थाना के नाम भैया मत ली। हमार रोज वाला लइका फैका बड़न सब भैया। ऐसन बा रउआ जब ऐसन बात बानू तो हम ले लेब। भैया हम सह जाई, हमारा सब सह पे मजबूर बानी। भैया वो पैसा दी। हाँ दी पैसा दी पहले हमरा के दी। पहले हमरा के पैसा दी दी। ए भैया सुनी आज के बाद हमार दुकान पे मत ऐसन ग्राहक आ ऐसन पैसा हमारा ना चाहिए। और वो सब जाई चाय पी लेनी नु जाई, छोड़ी हमार झंझट निकली। महाराज कहीं का बड़का सिक्का छोटका सिक्का जय जय महाराज, जय जय बनैले बिया तो बताई। महाराज छोटका पैसा बड़का पैसा